होखे के चाहिए जवन निर्गुण स्वर्गीय बाबूजी रक्षा यादव जी के तेरही में मीनाक्षी दीदी गौले रही। तो हमारे भैया के आदेश भइल कि एक लाइन उ निर्गुण जरूर होखे के चाहिए, ओकरे बाद बिरहा गवाई कहल गई हम गौले रही। अरे माटी के ये बनल शरीरिया, अरे माटी में मिल जाइए भाई हो, माटी के अरे बनल शरीरिया माटी में मिल जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई, केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाए, केहू कुछ लेके नहीं जाए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाए। यह सम्मान भरा पुरस्कार इस लाइन पर, इस भाव पर, इस निर्गुण को जब हम गाए थे गोठा में स्वर्गीय बाबू रक्षा यादव जी के तेरहवीं में, तो आप अपनी मोबाइल से रिकॉर्ड किए थे, कैमरा से रिकॉर्ड किए थे और सभी लोगों ने इस गीत को सुना, बड़ा लोग प्यार किए, बड़ा लोग दुलार दिए, सम्मान किए। हमारे पूज्य गुरु समान बड़े भाई दिव्य दूरदर्शन मऊ सौजन्य से अजय कुमार यादव जी, सामने भैया के कैमरा लगल बा, भैया के चरणन में फौलगी, सबके फौलगी आशीर्वाद के इच्छा बा। हम गौले रही माटी के और बनल शरीरिया माटी में मिल जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई, केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाए, केहू कुछ लेके नहीं जाए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाए। हम कल रहली का अरे पाप पुण्य के पाप अउरी पुण्य के दुई गो बरहिया, जे बनी जे कर मुसाफिर ए भाई हो, जे बनी जे कर मुसाफिर ए भाई, जे बन जे कर मुसाफिर। लोग कहलन एगो धर्म के रास्ता बा, एगो अधर्म के रास्ता बा। कहल गईल पाप अउरी पुण्य के दुई गो बरहिया, जे बनी जे कर मुसाफिर ए भाई हो, जे बन जे कर मुसाफिर ए भाई, जे बन जे कर मुसाफिर। अरे धर्म राज के उहे धर्म कटाप, नेकी बदी तौलाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई, केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। केहू कुछ लेके नहीं जाए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाए। ए बाबू, लोग कहेलन कि माया मोह के ई दुनिया बा, संसार बा। लोग कहेलन कि माई बाबू से बढ़ करके धरती पर कोनो देवी देवता ना होलन। लोग कहेलन रात दिन खून पसीना बहा करके दुतलिया चरतलिया बनौले हुआ
स्कॉर्पियो बोलेरो ट्रैक्टर ले हुआ जय दिन शरीर से प्राण निकल जाई वो दुतलिया चरतलिया मकनिया में मनई एको घंटा रहे ना दिहन बहरवा निकाल के लोग सुता दिहन एक मुट्ठी पतलो एक मुट्ठी पोरा पर पूरा रात बीत जाई एगो चदरा रही वही चदरवा पर पूरा रतिया बीत जाई ठंडा ना लगी कुछ लोग कहेला कि शरीर के कीमत नहीं खे शरीर के मोल नहीं खे जब ये शरीर फटेला शरीर से प्राण निकल जाला तो शरीर चवन्नी के भाव भी ना बिकेला ना बिकी लेकिन समय से मरला के बाद कीमत नहीं खे कुछ लोग समय से जालन कुछ लोग बेसमय से जालन है बाबू लोग कहेलन ये दुनिया में जय आइल बाबू के जाए के बा भगवान का हमान खेती बानी हम आप खेती करीला चाहे गेहूं बोईला चाहे धान बोईला वही में 4 गो बलिया पाकल हेला तो एगो बाल कांचो कटा जाला हमान मालिक का खेती है कोई समय से जाला कोई बेसमय से जाला समय होत बलवान पुरुष बली ना होत समय होत बलवान समय बलवान बा समय जब जेके जहाँ चाह देले मौत के रूप में आवेले और समय लेके चल जाले दूसरी लाइन में कहल गई चारी कहरिया चारी कहरिया बांसी के डोली ताहा ऊपर लाला की चदरिया ए भाई ताहा ऊपर लाला की चदरिया ए भाई ताहा ऊपर लाला की चदरिया। हमारे घर से आपके घर से जब डोली उठेले तो लोग कहेलन कि राम नाम सत्य है यही सब की गलत है ए बाबू जब सब केहू जनते बा कि एक ना एक दिन सबकी साथे इहे होई तो घमंड कथुआ क जिंदगी झंड बा तबो घमंड बा काहे का घमंड बा घमंड ना करे के चाही जब जई के ह कहल गई चारी कहरिया बांसी के डोली ताहा ऊपर लला की चदरिया ए भाई ताहा ऊपर लाला की चदरिया ए भाई हो ताहा ऊपर लाला की चदरिया। अरे सोना जैसन इहो देह के अगिया बेला राख बनाई ये भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई। आखिरी भाव में कहल गई गुरु गणेश गुरु गुरु गणेश गुरु राम लाल जी आज बजे यहाँ जाई ए भाई आज बजे यहाँ जाई ए भाई हो आई बजे अरे गुरु गणेश गुरु गणेश गुरु राम लाल जी आइल बजे यहाँ जाई ए भाई आइल बजे यहाँ जाई ए भाई आई बजे अरे गावे मीनाक्षी अरे रजनी रे गुना ये श्रद्धा सुमन के चढ़ाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो केहू
केहू कुछ लेके नहीं केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई अरे केहू कुछ लेके